सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश भर में धूमधाम से मनावल गेल जन्माष्टमी। सगर गुंजल नारा नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की। मदन आउ उपेंद्र राज्यसभा लेल होलन निर्वाचित। देल गेल दुनों के जीत के सर्टिफिकेट। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आनंदनाथ कहलन कि जे हिंदू बटतन तब कटतन, बांग्लादेश जैसन हाल हो जाए। जम्मू कश्मीर लेल कांग्रेस 9 उम्मीदवार के लिस्ट कैलक जारी। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री मोहन यादव कहलन कि भारत में रहेला है तो राम कृष्ण कहेला है। भाजपा में शामिल हो सका था झारखंड के पूर्व मुख्यमंत्री चंपई सोरेन, दल बल के साथ दिल्ली पहुंचलन। लद्दाख में 5 गो जिला बनावल जा सका है। पटना इस्कॉन मंदिर में कल भीड़ हो गई बेकाबू, पुलिस के भांजे पड़ल लाठी। देश में बाढ़ से बुरा हाल है, खासकर राजस्थान और गुजरात के लोग हत बाढ़ से परेशान। दिल्ली में अब न बनावल जाए केदारनाथ धाम। महाराष्ट्र में शिवाजी के 35 फीट ऊंचगर मूर्ति गिरल, हाले प्रधानमंत्री कैलन हल ई मूर्ति के अनावरण। बांग्लादेश में फिर से हिंसा भड़क गई। यूक्रेन के एगो ड्रोन रूस के रिहायशी इमारत से टकरायल, लगल जैसे 9/11 के घटना फिर दोहरावल जाए। उन्हें रूस कैकन मिसाइल से यूक्रेन पर कैल ताबड़तोड़ हमला। पाकिस्तान के बलूचिस्तान में आतंकी हमला कैलन आउ 40 से बेसी लोग के मौत के घाट उतार दिलन। एकरा में पंजाबी सभे के चुन चुन के मारलन, एगो बस पर से पंजाबी के उतार के जान मारलन। सूडान में भारी बारिश से टूटल बांध, कैखन लोग के चल गेल जान। गया जी के करबला में कैल गेल फतेहा आउ चादर पोशी। पितृपक्ष से पहले गया जी के 8 गो गोलंबर के भेटायत एकदम से नया लुक। कोच के अहियापुर में करंट लगे से बिजली मिस्त्री झुलस गेल। आओ कुछ अब खेल के समाचार। वेस्ट इंडीज दक्षिण अफ्रीका के दोसर का T20 match 30 run से हरा के सीरीज पर बढ़त बना लेल। पहलवान विनेश फोगाट फिर से कर सका हथन संन्यास वापस करे पर विचार। टेस्ट कैरियर पटरी पर लौटावे लेल सूर्य कुमार बुच्ची बाबू क्रिकेट खेल रहा है। जहाँ तक मौसम के सवाल है, फिर से मौसम के मिजाज गड़बड़ होल है और पानी बरस रहा है। मौसम विभाग भी कहला कि 2 दिन पानी बरस सका है। चल चले अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।